देव तुले वसंतराव नाईक की। आणुरेला गोरा सेवका देना। वाह भाई। संत लोक ई वाते के भिया, मंथोनी नवनीता तैसे की अनंतन वाया व्यर्थ कथा। हो? संत लोक ई वात के एकमेका साय करून आवगे धरू। याडी चलेगे। अब मळेवाळ दिकाय काई याडी? तीन बेटान याडी दिकाय नी। कारण एक याडी जीवाळा असोच रघु भिया। याडीरो प्रेम असोच। तर पारब्रह्म जगद्गुरु सेवादासे महाराजान विनवणी करू छू की तार समजी आत्मा आयच, जर आत्मान पुनरुपी जन्मेम घाल, परंतु विनवणी कराचा। इच कोनी काई? सेवा भाया तार सामू आत्मा आयच, आत्मान जरूर पुनरुपी राठोड परिवारेर माई जन्मेन घाल, जन्मेन। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवा। हा, हा। ईश्वरी राजा हाक मारो सेवालाल। सागर मांगोचा भारी धबो मारो वन रे। असो पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज हाई कार्य कीधो। जे मुये मरताच, जे जीवतो बनायो। जुरी राजार न्याव सागरेर माई गोचा खावच। ओ लंगावाळो मिठाईर माई जेर घालो ना। से गोरमाटीन बचावो हाऊ सेवा भाया। भोळो वास राम तारो कररोचा ध्यान। भजन रे माई बापू हाक मारू तो न हो। वा, वा। आज याडी छोडेन चलेगी। हाव। अब याडी मळेवाळ छेनी। काळाच्या उडी पडेल बा जेव्हा, हा, तेव्हा सोडवेना माय बाप कोणी. कोई सोयऱ्या छडायनी। कोई छडायनी। भगवान तेरी लाठी। आवाज देईनी। आवडी चोट मारेन आणि वटा लेगो बाबो। वा, वा। आजू याडी देखेन मळेनी रे। हा। करन? हा। हा। ए साहेब भिया, पलू भिया आणि तिरमुख भिया, या याडीती वगाडे वेगे तो वेगे, बापेती काही दन आंगड्या वगाडे वेगे भिया। जसे प्रकारे झाड रच झाड, आणि ओ झाडेर छेंडी रच रे, ओ छेंडी रे याडी बापेर, याडीर माया आणि बापेरू छाया छ। कना चले जाय, जेर पतो छेनी करन भजन को। बाप सरी गो बाप मळेनी, याडी सरी गी याडी रा। नवा मिना पेटे माई वटाई गे धरी रा। खादो कोनी बेटा मुंडे मा गोळा छोडी रा। मारी याडी तारो जरा माफी देनी उभा गोरा। बाप सरी गो बाप मळेनी, याडी सरी गी याडी। नवा मिना पेटे माई वटाई गे धरी रा। खादो कोनी बेटा मुंडे मा गोळा छोडी रा। मारी याडी तारो जरा माफी देनी उभा गोरा। मारी याडी। आजू वात छ भिया, ई बापे सरीक बाप मळेनी, याडी सरीक याडी। 9 मिना 9 दन पेटेर माई वटाई गटडी। वा, वा। ओ, खादो कोनी साहेबू, हा। मुंडेम गोळ छोड रे पलू भिया तमारे। हा। आजू याडी छेनी। छेनी। करन? हा। हा, लक्ष्मण देव बाडे, राव पुरतांडा, एर सामती 20 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार सुरुवात, जेता भायार सुरुवात, चालू भजन सुरुवात। हा। कतेती जर आयो ये। हा। बेटा, हा। आवडी मयारो। हा। साहेबराव आयची काई रे, बाटी खादो कोनी बेटा? खादो कोनी। प्रल्हाद आया काई? हा। तिरमुख आयो? हा। आवडा प्रेम से करन याडी। हा। बापे सरी गो बाप मळेनी, याडी सरी गी। नवा मिना पेटे माई वटाई गे। खादो कोनी बेटा मुंडे मा गोळा। मारी याडी तारो जरा माफी देनी उभा। मारी याडी। ओ, औ याडी केवाळ री कोनी आज आपणे मा। तमार हमार माई, उ याडी री कोनी रे? हा। आवडा प्रेम छ याडीरो। आवडी मया याडी छ। हा। ओ, हा, जना, देखा बडा तो धाऊ तो तेरी धारा। तारे सारू बापू धणे फरीता उजोडा। नितीने माझ्या हे तारे हरी रे, बापू धरे गो। नवा मिना पेटे माई वटाई गटडी। खादो कोनी बेटा मुंडे मा गोळा। मारी याडी तारो जरा माफी देनी उभा। मारी याडी। हो, ये भजनेबद्दल प्रल्हाद दासू राठोड, ये याडीरो दुसरे नंबरेर छोरा। एर सामुती, हा, 20 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। हा। करन बाबा, हा, आणि याडी मळेनी रे। करन, हा, बापे सरी गो बाप मळेनी, याडी सरी गी। नवा मिना पेटे माई वटाई गटडी। खादो कोनी बेटा मुंडे मा गोळा। मारी याडी तारो जरा माफी देनी उभा। मारी याडी। हा, हौ याडी छेनी भिया। हा। ओ, हा, कना याडी की काई? हा, हा। ओ, हा। याडी पेटे स्वतंत्र बाटी कोनी खादी। हा। बाळ बच्यान खरं आवडा जर्जर समाज र आपणो। हा। ओ, हा, सार दन याडी काम कर। हा। ओ, अन बेटान बाटी खराव। हा। नजर खादो विये। हा। ओ, जना झुपडार घर रघु भिया घर चुवर। हा। जना उ याडी। हा। सादरीप सवारी। हा। सादरीप जर छोरा मूत दिनो तो ये बाजून लिदी। हा। ये बाजून जर मूत दिनो तो याडी पेटेपले सवारी याडी चलेगी रे भिया। वा, वा। करन, हा, आज वो ओर देरे। देरे। ममता रे हो। हा। याडी एक। कोई कोई माया जोड कमाई दी धन। राधा बापू असो तारा उदाहरण। मिठीने म्हातारी रे गला गई गोपी हो। नव मीना बेटे बताई। खादो कोनी बेटा मुंडे ना गोरा। मारी याडी रे, मारे बेटा मा भिडे रे बाबो। मारी याडी रे। जेदन याडी निधन हुए रघु भिया, ओदन म उमर दरीन भजनेन रू। हा। ओ? हा। अन नेमका जेवण करेर मोसम, हा। अन फोन आवगो। हा। ओ? हा। आवडा याडीरो प्रेम र, आवडा जिव्हाळा र। हा। ओ भजन न बोलता पंडित यार। हा। का? हा। कि याडी वसे प्रकारे केरी कन टिचा कोनी दिरी मार बेटा, ये प्रकारे छ। हा। यूं छ करन ताणी केरी कन मांडी करावो। कोनी। हाव याडी छ। छ। आवडी ओ याडी ममता छ। हा। पण आब याडी दिखाई नी। हा। ओ? हा। उंदून बाटी करावे का? जना बाबू, पछ आवडा उपकार। याडी रे उपकार सगे मा बाबू उपकार। याडी रे उपकार। याडी रे उपकार सगे मा। याडी रे उपकार सगे मा। आवडा प्रेम याडीरो छ। हा। अन वाता मळेनी। हा। सीताराम महाराज जेवण करो। हो, जेवण करो। जना, हा। पण आज वो ममता छेनी, छेनी। आपणे my recording याडी आपणे दिखाई नी। हा। कारण सेवा भाया तार सामू विनवणी करजो। हा। मोती भारत मारे संदेश रे, मारी याडी ना। सेवालाल ना मारे संदेश रे। आहा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। ओ, सेवा भाया तार सामू जी आत्मा आयच। हा। ओर एक बिलार झाड बना। हा। वो बिलार झाड। हा। ओर पान तोडन ना तरी तार पूजा भी है। हा। कोनी का? तार पायरी पड़ी। तार पायरी पड़ी है। वाह। ओर एक भाटा बना। हा। तार मंदिर लाग जाय। वाह, वाह। ओ? हा। जते ताणी मनक्या घराई माईनी। हा, हा। ओते लगेच किंमत येनी मनक्या। येनी, येनी। वच काई किंमत? येनी। जते ताणी मनक्या घराई नी। हा। एक भाटा रच। हा। जंगलेर माई। हा। भाटा रच। पहिले भाटा पर केर चोट पडच? ओडियार। ओडियार चोट पडच। हा। आय पछ ओर फाडी तयार व, हा। ओर कोना तयार व, ओर चिपका जरा तयार व। हा। अन वो भाटा होते त्यार बाद, हा। भितेन जर लगाडेर विय, हा। जर आकारेम नारो तो आकारेम लावच कोण? मिस्त्री लावच। तार सरीको मिस्त्री। हा। हा, वो आकारेम लावच, जर घडाई माई भाटा आवच, घडाई भाटा। जते ताणी भाटा है, जते ताणी घडाई मा भाटा है रा। जते ताणी घडाई मा मनक्या है रे, जते ताणी किंमत है। भाटान घडायची आहे। वा, वा। ओर बाबेर माई, हा। जंगलेर माई काई रच? एका जंगलेमा झाडे झाडे। थोडा ताणी ओढलारी गोरा। ते ताणी सतावेरी कोटा पाडेरी रा। ते ताणी घडाईना बाबा हेरी हो। जंगलेर माई झाड रच। हाव। कोण काई काचा आपण? लकडा। झाड। हा। थोड्यार बादेर माई। लकडा। लकडा। हा। ऊज लकडा सतारा कन जर लियाय तो। हाव। दोरीर माई माप काढच वरो। हा, वो नाट बनाव, दांडी बनाव, काई निकल बनाव। हा। हाव। का? हा। कोण आकारेम लावळे छ। हा। अन मनक्यान जर घडाडवी आहे, हो। सत गारुरी चाव संगत। आव गुण बळाचा रेखा होता। रे सराम बोल हाका मारानी हो। अन पेटाने घडायला बाबा हे रे। अगं महारुजू देख करुणा। ये नंदा नाम रोरेना। नितीन महाक मारा हाका बुझेनी रे। ते ताणी घडाईना। ये भजनेबद्दल गुलाब लक्ष्मण चव्हाण महाराज, ये समिती 20 रुपये बहुमान, धन्यवाद। का संतांच्या संगती मळा मार्गगती। हा। आज्ञा श्रीपती। आज जते ताणी आपण संतेर संगतेन जावानी, हा। ओ ते ताणी मनक्या बनानी। हा। ओ, हा। ओते ताणी मनक्या बनानी भिया। हा। आई कार्यावरच करण, हा। ओते लग बनानी। केन हाक मारेर छ। हा। गुरु देवा विनंती करण। हाक मारू योगानंदना। हे भोळे बाळे बिना भजना बोलानी हो। ते गाणे गाडा हे बाबा, हे बाबा।